نحمده ونصلي ونسلم على رسوله الكريم اما بعد فاعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم هر راجي واخان الله رب العزه جل جلاله جل جيكو عبادت جو اکیلو حق लखे करोड़े में बल्कि लातद दरूदु अलाह तबारिक जे आख़िरी नबी ऐं तमामु नबीअ ऐं रसूलनि सरदार हज़रत मुहम्मद सलीम जंहिंजी ज़ाती अक़दस ते असाब सगुरनि ते सिंध टी वी जे प्रोग्राम रोशनी जे वाटि जे समूरनि सामाइन ऐं नाज़रीन जी ख़िदमत में अलसलम वरमत अल वबरकातेज़बान अबुल हसन अब्दुल ख़ालिक़ादरी नाज़रीन जने का इस्लाम जी गुफ्तगु शुरू थे प्लचिंग थे तबलीग थे थी, तो उत के खोड़ सर छोड़ो दीन इस्लाम जो बुनियाद आए नो कलम तोय्यब आलम तब अज जो नी तो तुआ जो हज़रत आदम इस्लाम जै अखि खोली न तो ना अर्श पर्दन के पर्दन में भी मोहम्मद रसूल सलम सलम दुरूदा यो कलम जो जुज़ कलमों से ही हाँ सब का पैर तो इोई कलम तब आदम इंसान पैर इंसान पैरें इंसान भी अर्श दे पर्दन दे दे यो तबारक ताला के परदन में दिठो इो लिखल है उन अल्लाह तुबारकवता बेन नबीन के मोकलो आदम शीतल नू असल इब्राहिम इसमाइल भी नबी सगुरा अल्लाह जी तरफ आया कायन के ठाण वाले जा अल्लाह जी अल्ला है अल्लाह तबारक तौ इन कायनत में तमाम मखलूक़ पैदा करे इंसान पैदा कई इंसानन के इंसानियत से सिखारण अल्लाह तबारक तला आफाक कानून अता फरमा रसूलन के पे नबी रसूल आदमी उनके शरीय अता थे उन काफ़िरन में पैरों नबी जो मोकिलो वे पे नूअअल इस्लाम न मा यानि इतना मा शुरू थियन था ना हाँ इख्तलाफ पैदा हो बुनियाद हो इस्लाम छो तो इंसान की शुरुआत ही नबी का थे नबी तो गैर इस्लाम थी ना सके नबी आगे ही इस्लाम जैगाम पैगंबड़ तो जद इस्लाम जो, जो मुखालफत शुरु थे तो हर नबी के अल्लाह तबारो पे जुज़ अता करे तो बारा ला अलाह खां सवाइ ॿियो को बि इबादत जो लाइक़ु नाहे जॾहिं हक़ जी ॻाल्हि अचे थी त मुखालफ़त शुरू थिए थी मुख़ालफ़त शुरू थिए थी त मुख़्तलिफ़ अदवार में मुख़्तलिफ़ नज़रियात मुख़्तलिफ़ फ़िकुरु फ़िकरूं ऐं जेको आहे इक़दार साम्हूं अचनि था जंहिंमां अॼु जे दौर में जेको ख़ासि तौर ते पेश थिए थो इलाह इस्लाम सां टकरु थियण त ईअं घुरिजे आमतौर ते ॾिठी वञे त इलाहद जो कंहिं बि मज़हब जो यानी सहमत नाहे मुतफ़िक़ न हुजणु घुरिजे मगर न थिए ईअं थियो त उनजो टारगेट टोटल जो टोटल इस्लाम आहे मगरि जेको अलाह जो दीन आहे उहो कॾहिं बि पोइ हिते न थी सघंदो इहा शैतान जी चाल आहे ऐं उनजे कारिंदनि जी हिकिड़ी साज़िश आहे इलाद छा आहे इन जा बुनियादी नज़रियात ऐं तखयूलात छा आहिनि इस्लाम ऐं इलाहद जो कंपेरिज़न छा आहे छा फ़र्क़ु आहे इलाज जी माना ऐं तारीफ़ छा आहे ऐं इलाहद जो रदि उनजो इलाजु छा आहे मुलहिदन मुलहिदनि जे लाइ क़ुर जो पैगाम छा इन समूरे टॉपिक ते ॻाल्हाइण जे सिंध जे हिकु बहितरीनु आलिम जो इंतिखु कयो आहे जो की हिन मौज़ू ते इस्लाम ऐं इलाहद ते ॻाल्हाइण जे लाइ स्टूडियो त शरीफ़ आया आहिनि क़ुर हदीस जी रोशनी में बयानु इनशा तबारक अला मां सिंध जा बहितरीन आवाज़ अलाह पाक प्यारे प्यारे आवाज़नि सां सुवारी सिंध खे नवाज़ियो आहे मोहतरम गदा हुसैन पिताफ़ी साहिबु असांजे प्रोग्राम में नाथ शरीफ़ पढ़ण जे लाइ तशरीफ़ वठी आया आहिनि खेनि बि प्रोग्राम में तशरीफ़ वठी अचण ते भली कार चवां थोरीन रिवायत रही असां प्रोग्राम जो बाज़ाबति शुरूआत अल अलाह तबारकुनि जे महबूबु सलाहु आलम जे वाखाण सां कंदा अचो त गदा हुसैन पिताफ़ी खां पहिरियों नादशरीफ़ ॿुधूं तो जो के मौजूद गुफ्तगु तो जो आगा करें या, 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 या صلى عليك يا حبيب الله هي پسینو شریف واه بسين پسینو شریف هو जनाब जो ओ असन जनाब जो नकासत नका सुरही पहुंचे न को कम गुलाब जो, जो। पसीनो शरीफ वाह वाह है पसीनो शरीफ वाह है मती सजे जाम काज में प्यार सुखड़ी न्याण के दाज में प्यार हु शादमान तोड़े शादमान तोड़े हो वे कई नवाब जो हो वे नवाब जो सुरही पहुँचे

न को ना कम गुलाब जो पसीनो शरीफ वाहवा वा, वा, वा। सही पसीनो शरीफ वाहवा ओ असा जे जनाब जो असा जे जनाब जो नका सेट सुरही पहुंचे न को कम गुलाब जो ओ खुदा पहचे महबूबन में आदा लगील मुबारक बैठा खिली नांग खाधा ठिया खारा खूह मिश्ररी ठिया खारा खूह मिश्ररी ओ मजो लो आप जो मजो लो आप जो, जो। नक्का पहुँचे कम गुलाब जो है खताकार को भी तू इंसान आही है करीमन जो लेकिन अजमी सना आही वो खताकार को भी तू इंसान आही करी मन जो लेकिन अजमी सना खानियां ही सदा ही सनत कंदोरा सदा ही सनत कंदोरा छुट सना कम सवाब जो ओ सना कम सवाब जो नका सेट सुरही पहुंचे को कम गुलाब जो पसीनो शरीफ वाहवा है पसीनो शरीफ वाहवा असा जे जनाब जो नका से तसुरे पहुंचे न को कम गुलाब जो, जो। सुबहान अल्लाह सुबहान अल्लाह सुबहान अल्लाह वाकई गदा हुसैन पिताफी साहब हज़ूर करियूं अले सलातोसलाम जे पघरु मुबारक जो ज़िकर करे असांजे त लूहो लूह ठारे छॾी अलाह पाक गदा हुसीन पिताफ़ी जी आवाज़ में अञा वधीक बरकतूं ताफ़रमाए यकीन कयो दिलि जी जेकी कैफ़ियत तब्दील थी वई मज़ो अचे वियो छो न अचे जो असांजो हिकिड़ो ई त सहारो आहे जेको असांखे मैदान हशर में समूरे असांजे गुनाहनि खे बख़्शाराए असांजी शफ़ात करे मालिक के असां पंहिंजे बदामालियुनि जे करे कावड़ायो आहे उहो राज़ी करे ॾींदो उहो ज़ाति मदीनी वारे साईं जी आहे पाक असां सभिनी खे हज़ूर अलसलाम जी शफ़ात नसीफ़ फ़रमाए नाज़रीन ना अचो त अलामा साहिब सां जो की मौज़ूदु गुफ़्तगु जो आगाज़ करियूं अलामा साहब ऐं चाहींदुसि सभु खां पहिरीं असांजे नाज़रीन सामई झाडो मां इलाहद जी माना तारीफ़ बयानु करियो तारीफ़ बयान तारीफ मुराद वाखाण न आहे हिते तारीफ़ु ऐं मुराद तारीफ़ु

इन करे ई हिन खे लह चयो वेंदो आहे त हुन जी जेकी जॻह ठाही वेंदी आहे उन जॻह खां हटिजी करे हिकु अलॻि शइ जॻह हुन लाइ ठाही वेंदी आहे उते रखियो वेंदो आहे त असल में जेको अलाह तबारक बाला असांखे नज़रियो ॾिनो आहे जेको दीन ॾिनो आहे त उन जे मक़ाम खां हटिजी करे का ॿी ॻाल्हि करणु इहो इलादु आहे इनजी माना हिनखे इलाही ऐं इन जो माना इहो बि आहे ख़ुदा जे वुजू जो इनकार करणु अलाह तबारकाला जे पहिरीं ॻाल्हि आहे ला इला इ जेके आदम अलसलाम खां वठी हज़रत मुहम्मद सलाहु सलम ताईं जेके बि नबी सगोरा ऐं रसूल मुरसली अलसलातलाम त शरीफ़ वठी आया पहिरीं पहिरीं जेका उन्हनि ॻाल्हि कई वॾे में वॾो सचो त अलाह खां सवाइ ॿिए जी इबादत नाहे कराई कोई हक़दारु नाहे ला हा इलाह त जॾहिं ही उतां ई हटी विया त अलाह जी इबादत ऐं अलाह जे हिते वजूद जो बि इनकार कनि था ऐं इलाहद जो माना इनहराफ़ु आहे यानी की कंहिं शइ खां फिरी वञणु अलाह तबारक बताल जे वजूद जो इनकार करणु लादीन थी वञणु कंहिं बि मज़हब खां बेज़ारी जो इज़हार करणु अलाह तबारक बताल जे वजूद जो इनकार करणु इन खां मुरादु इलाहद आहे ऐं इन जे तहत दुनिया में असांजे मुआशिरे में वॾा ई फितरा मौजूदु आहिनि जेके पाण खे इलाहद खां त इन जे नाले खां त न सॾाईंदा आहिनि कॾहिं पाण खे चवंदा आहिनि कॾहिं पाण खे लिबरल चवंदा आहिनि कॾहिं पाण खे के केम्युनिस्ट चवंदा आहिनि इहे मुख़्तलिफ़ नाला आहिनि पर इहे मुख़्तलिफ़ रस्तनि खां थी करे हिनजी मंज़िल हिक ई आहे इहे मुख़्तलिफ़ फितना जेके आहिनि जॾहिं जमा थियनि था पोइ जंहिं इन जी जेकी सूरत जो नालो थिए थो उहो इलाही आहे इनखे असां अंग्रेज़ ज़बान में एथिज़म बि चवंदा आहियूं ऐं जेके हिनखे मञण वारा आहिनि उनखे असां एथियस चवंदा आहियूं त इहे अलाह तबारकाल जे वजूद जे इनकार लाइ सर तोड़ कोशिशि कंदा आहिनि कंहिं बि अंदाज़ में फितनूं पैदा कयूं दीन खां माण्हुनि खे बेज़ार कयूं अलाह जे जी मुहबत खां बेज़ार कयूं दीन इस्लाम کا बेज़ार करे हिननि खे जेके नयूं फितरियूं ॾियूं पोइ इन फितने ते हली करे पाण बि इहे जेके तबाहु बर्बादु थियनि इन्हनि जूं नसलूं बि जेको आहे अलाह जे दीन खां महरुम थी वञनि इन सूरत में जेको आहे इहो इलाहद ऐं मुलहिद जेको आहे हिन वक़्तु वॾे वसी पैमाने ते कोशिशूं करे रहिया आहिनि ऐं अफ़सोस जी ॻाल्हि इहा आहे त हिकु त उहो तबिको आहे जेको तालीम खां सफ़ा ख़ाली ऐं आरी आहे उहो त जेको आहे हिन जे फितने जी लपेट में अची थो वञे पर इन वॾी परेशानु कोन ॻाल्हि इहा त जेके माण्हू जेतिरो वधीक तालीम हासिलु कनि था किताबनि जो मुतालो कनि था ऐं कंहिं सूरत में हिनजी जॾहिं हथु चढ़नि था त उहे बि हिनजी चाल जो हिसो ठही करे दीन खां मारूम था थी वञनि अलावा सभिनि मौज़ू ते इनशा बहितरीनु गुफ़्तगू ऐं तमामु ज़बरदस्तु खुली करे गुफ़्तगु करिणी आहे जो नाज़रीन कमर्शल ब्रेक आहे इहो वठूं चंद लम्हनि जी दूरी आहे ऐं ॾिसंदा टीवी प्रोग्राम रोशनी जी वाट असांजो त वापसि वरूं लाज़मी मौज़ू आहे तव्हांजे इल्म में थो हुजे त इहो आहे छा ताकी आईंदा अचण वारे या में जॾहिं तव्हांजे साम्हूं अहिड़े क़िस्म जो को माण्हू अचे या गुफ़्तगु अचे त तव्हां वटि पेशगी हुनजी मालूमाति हुअणु घुरिजे भलीगार नाज़रीना ॾिसी रहिया आहियो सिंध टीवी प्रोग्राम रोशनी जे वटि ऐं इलाह छा हूंदो आहे इन जी वज़ाहत अलामा साहब करे रहिया आहिनि वॾी परेशानु कोन ॻाल्हि इहा आहे त जेको तालीम याफ़्ता तबिको आहे जेको कॉलेजनि में यूनिवर्सिटीज़ जे अंदरु वञी पढ़े थो त उन्हनि जे अंदरि बि जेको आहे लाशौरी तौर ते चइजे या कंहिं प्री प्लैन जेके साज़िशुनि जो ॼारु विछायो वियो आहे त पाण खे वॾे आसानी सां ॼार जे अंदरु विहारे थो छॾे ऐं हिकु वक़्तु अचे थो किताबूं पढ़ण खां बाद में उहो चवे थो या अलाह तबारकबा ताला जे मुतालिक़ सुवालु अहिड़ा थो करे जंहिंजी ज़ाहिर थो थिए हुनजे दिलि में तशक़ीक़ जी कैफ़ियत आहे यानी शक जी कैफ़ियत आहे हालांकी अलाह तबारक बाला ख़ाले के काइनात आहे उनखे मञण लाइ कंहिं इल्म जी हाज़त न आहे इंसानु काइनात में कंहिं बि शइ खे जॾहिं ॾिसे थो त फौरन पहिरीं पहिरीं ॻाल्हि जेके हुनजे ज़हन में ईंदी आहे त हिन शइ खे कंहिं न कंहिं ठाहियो आहे त की आम कुर्सी लाइ वाच लाइ भित लाइ छिति लाइ जॾहिं इंसान जे तस्वुरु अचे थो त सॼी काइनात जेकी आहे त उन में हर हर शइ अलाह तबारक बताल जी वहदानीअ जी उन जी ख़ालकीअ जी दलील ॾिए थी पर हुजणु त ईअं घुर्जे हा त पहिरियों खां बाद में हिन जो यकीन तीअं मज़बूत थिए हिन जो जेको अलाह तबारकताल मुतालिक जेको अक़ीद आहे तीअं मज़बूत थिए पर अलाए लाशूरी तौर ते ऐं प्री प्लैन साज़िशुनि जे करे जेके इस्लाम दुश्मननि विछायूं आहिनि ऐं उन्हनि जो साज़िशनि जो शिकार थी करे पोइ हिकु वक़्तु अचे थो त अलाह तबारकब ताला जे वजूद जे बारे में अलाह जे दीन जे बारे में तशकीक ऐं इज़तिरा जो इज़ार थो करे उनजे बारे में शक ऐं शुबे जो इज़हार थो करे नतीजनि इहे पंहिंजी दुनिया त ख़राबु करे वेहे थो ऐं बल्कि इहो पंहिंजी आख़िर जी ख़राबी जो बि सफ़रु थिए थो करे अलाह करीम इन ई नज़रिये खे क़ुर करीम ईअं बयानु फ़र्मायो वकालू माहीआ इलाह हयातु न दुनिया नमूता दहर चवंदा हे इहे चवंदा आहिनि माण्हू हीअ दुनिया जी ज़िंदगी असल में ज़िंदगी आहे असां हिते मरूं था असां हिते जीअऊं था ऐं असांखे ज़मानो मारे थो हालांके कुलिला यु ई कुम सुमयमी तुकुम अलाह करीम क़ुर करीमत तव्हांखे मौत बि इहा बि अलाह जी तरफ़ां आहे ऐं तव्हांजी ज़िंदगी बि अलाह जी तरफ़ां आहे वरी मौत खां बाद में वरी ज़िंदा करणु इहो बि अलाह जी तरफ़ां आहे यानी इहे सभिनीनि जो जेको ख़ालिक़ु आहे इन जो फ़ाइल हक़ीक़ी आहे उहो अलाह तबारक वताल जी ज़ात आहे पर जेको हिकु मुलहिद शख़्स आहे जेको दहरी शख़्स आहे उन चवणु इहो आहे त सॼो सॼी काइनात जो निज़ाम पाण ई हले थो पियो या जेका आहे तो कें भी का जो असल सबब का पा है कायनात कें ठाई ना कहीं तरफा निज़ाम हलो न तो इन किस्म जहाँ अजीब वरीब नजरियात रखित दुनिया में मौजूद आल करीमें महफूज़ फर्मा साजिश बुनियाद नजर तुम की सोच जो नाइंटीज़िटी में दौर या एकवी सदी सम्झो ॿ हज़ार जे आस पास इन दौरान मुंहिंजो वञणु थियो सिंध यूनिवर्सिटी मेराण यूनिवर्सिटी या लियाकत मेडिकल यूनिवर्सिटी वग़ैरह त पोइ हुते हिकिड़े प्रोफेसर सां मुंहिंजी मुलाक़ात थी शेख साहबु उन ईअं ॻाल्हि कई त हिते छा तरीक़ेकार इहो आहे इलाद खे फैलाइण जो त हीअ छा था कनि वॾे वॾे जेके बि लेक्चर आहिनि था त बाबा मुल्क

खाधो पीतो बि ॾियनि वेतर अचणु महिल गिफ़्ट बि ॾियनि ऐं कुझु न कुझु हुनखे रक़म बि पेश कनि त ज़ाहिर आहे हाणे उहो छा मुफ़्त में कंदा आहियूं सभु कुझु असल जो टारगेट हुयो त हिन जी जेकी बुनियादु आहे छो त सभु ख़बर आहे शागिर्दु उस्तादु जी हर ॻाल्हि खे मञणु इज़त एतराम ऐं हिकिड़ो वकारु सम्झंदो आहे पंहिंजो जो फ़र्म बरदारु आहे उस्तादु जेका ॻाल्हि कई हर फ़ै आख़िर पोइ इहा शइ ईअं पाकिस्तान में इस्लामी जमूरा पाकिस्तान मां आंदी थी वञे त जेके बि लेक्चर प्रोफेसर थियनि या वॾी उमति अचनि त उन्हनि खे घुरायो छो त उहे हर साल हर साल पंजाहु सठि सौ ॿ सौ या जेतिरी क्लासिस मुंहिंजा पीरियड्स हुजनि था सभिनी खे वञी करे जेकॾहिं ॻाल्हि टच कंदो रहंदो त तव्हांजो ईंदड़ जेको बि नओ यानी त इस्लाम जो बि مکمل कार मुकमल न रहंदो विच ते अची बीहंदो पोइ केॾी महिल बि शेताउनि खे घुमाए करे असल टारगेट उन्हनि जो छो त इस्लाम खे नुक़सानु पहुचाइण जे लाइ या त लीडर ख़रीद कया वेंदा आहिनि रईस मीर ऐं पीर जिन जे कॾहिं मुरीद हुजनि था इन्हनि जो नज़रियो इन्हनि जो अक़ीदो तब्दील कयो त पोइ लॻनि जी हिकिड़ी वॾी तइदादु आहे जेका जाॾे साईं होॾे ही जाॾे उस्तादु होॾे शागिर्दु जाॾे लीडर होॾे क़ौम वजह कारणरीत जेकी तव्हां इन में को शक न आहे त वॾे में वॾो सबबु इस्लाम खां दूरी आहे क़ुर हदीस खां दूरी आहे ऐं ॿी वजह इहा त साइंस जे पोयां अंधी क़िस्म जी तकलीफ़ उनजी अंधी पैरवी यानी अखियूं बूटे करे बसि साइंस जीअं चयो तो हे अजीब इंसान आ तो अल्लाह तबारक बाल खाल काना को उन्हर्शाद फरमाो कुरान करीम में मौजूद हो नबी करीम सलमन फरमायन जी बिन्न जानन जहाँ सरदार आज जिन शान अज़मतिया अर रहमान अलमल कुरआ यानी कि खालिक कायन ये तालीम दिनी है जैं उ फरमा तो उत इंसान गौरव फ़िक्र करे लेकिन जैसे साइंस के नतीजे के तौर सूरत में सामू का गए उत गौ फिक्र नो करें उते <muchan> बग़ैर कंहिं गौरव फ़िक्र जे हुन में फ़ौरन क़बूल थो करे नथो ॾिसे उंदहि आहे या रोशनी आहे नथो ॾिसे त हे गुमराही आहे या, या नूर आहे बसि उहो चए थो छो त साइंस चयो आहे हे साइंस जो ज़मानो आहे जिते किथे बि असां जन तबलीग लाइ वञूं था तबलीक़ गुफ़्तगु थिए थी हज़रत इहे जेको ज़मानो आहे न इहो साइंस जो ज़मानो आहे जदीद दौरु आहे ॻाल्हियूं इहे पुराणे ज़माने जी ॻाल्हियूं आहिनि इहे वहम हुया इहे ख़्याल हुआ इहे गुमान हुआ तॾहिं तहक़ीक़ न हुई

अफ़ अंत त कोन اے ई वकील आहे ऐं کے छा तव्हां उन्हनि माण्हुनि खे ॾिठो आहे जेके पंहिंजी ख़्वाहिश खे पंहिंजो खुदा ठाहे छॾींदा आहिनि त हे असल में जेको सेक्युलर ऐं लिबरल तबिको आहे बाज़ूरतुनि में इस्लाम चवंदा ठीकु आहे इस्लाम सचो दीन आहे पर जेके इस्लाम जूं पाबंदियूं आहिनि असां उहे पाबंदियूं क़बूलु न कंदासीं बिल्फिल असांखे सम्झि में आयो त असां हे अमल इस्लाम जे मुताबिक़ कंदासीं पंहिंजा बाज़ मामलात साइंस जे मुताबिक़ कंदासीं बाज़ मामलात फ़लसफ़े जे मुताबिक़ कंदासीं जॾहिं तव्हां पाण खे इस्लाम खां आज़ादु कंदव त नतीजे में तव्हांखे इलाह मिलंदो नतीजे में तव्हांखे सेक्युलरीज़म मिलंदो लिबरलिज़म मिल मिलंदो नेशनलिस्ट मिलंदो तव्हांखे के केम्यूनिस्ट मिलंदो इहे नज़रियात इस क़ुर खां दूरी ऐं रसूल अकरम सलान फ़रमान खां दूरी ऐं इस्लाम जे नज़रियात खां आॻ न हुजणु हुन खां महिर महरुम रहणु इन बुनियाद में इंसानु जेको आहे इन फितरनि जो शिकार थी थो वञे त इहो जेको साइंस जी पैरवी आहे असां हल इन्हनि खे इहो सोचणु घुरिजे त साइंस पाण हिकु नाकाम गिरोह आहे अॼु खां पंजाहु साल पहिरों जेका तहक़ीक़ हुई उहो नतीजो चवंदो आहे इहे नतीजो आहे वरी कुझु साल गुज़रिया तहक़ीक़ कयूं ॿियो साइंसदान हीअ तहक़ीक़ ग़लति आहे हीअ सही आहे त जॾहिं तव्हां पाण पंहिंजे मामलात में जेको तव्हांजो शोबो आहे की अक़ीदे तव्हांजो अलाह तबारकब ताल वजूदु तव्हांजो शोबो न आहे इस्लाम तव्हांजो शोबो न आहे क़रान हदीस तव्हांजो शोबो न आहे जेको तव्हांजो डिपाट आहे उहो डिपाट छा आहे तहक़ीक़ कयो तव्हां ज़मीन ते तहक़ीक़ कयो तव्हां जबलनि ते तहक़ीक़ कयो जेके काइनात में क़ुदिरत जा करिश्मा आहिनि तहक़ीक़ कयो उते त तव्हां नाकाम आहियो उते तव्हां न सघियो त कंहिं जॾहिं तव्हां पंहिंजे शोबे में नाकाम थी हाणे तव्हां पंहिंजूं सलाहियतूं दीन इस्लाम जे नज़रियात थिए क़ुर जे पैगाम थिए ऐं अलाह तबारक बताल जी ज़ात ऐं उनजे वजूद जे बारे में यकीन कंदव त तव्हां पंहिंजे शो में पहिरियों कामयाबु थी करे अचो पोइ तव्हां हिन मौज़ू ते अची करे असां सां ॻाल्हायो त नतीजो असल में इहो आहे त जॾहिं इंसानु क़ुर खां अलाह जे पैग़ाम खां दूरि थो थिए पोइ तंहिं सूरत में उहो इन फितरनि जो शिकार थो थी वञे जेतिरो असां क़ुर सां पंहिंजो ताल्लुक़ु मज़बूत कंदासीं त असां उनजो दिफ़ा करे सघंदासीं अस फित पान के बचाए संदिर पा प्रोटेक्ट करास्ट अस वुरान की मालूम न हूँ असुरानुर्बत न हूँ रिश्तों मजबूत न हों फन जैसे भी जडे जैसे जार विछाई अस वे मोहब्बत से ज में वे रेह करी दुनिया भी तबाह कह आखरत भी तबाह कहमा सब इलाहाद बुनियादी नजरियातुला मुकम्मल मिली वही तो ये चाहन त पे

जॾहिं त अलाह तबारकब ताला क़ुर करीम जा बजा फरमायो त कुल मर रब समावत अज़ीम ऐं महबूबु हिन में पुछा त कयो हिन काइनात कंहिं ठाहियो आहे हे रब समावत केरु आसमान जो रब केरु جو अज़ीम जो रबु केरु आहे हिकु ॿी मक़ाम ते हिनजे तवजो ॼाण लाइ अलाह करीम फरमायो अफ़राई तुमराऊ नमुज़ारियुनि छा तव्हां पंहिंजनि खेतनि ते बाग़नि ते कॾहिं ग़ौरु कयो आहे तव्हांजी फसल तयारु थी थिए कणिक थी तयारु थिए साड़ियूं तयारु थियनि थियूं चांवर जी फसल तव्हांजी तयारु थी थिए छा तव्हां हिन ते ग़ौरु कयो आहे अॻिते अंतुम तज़र इहे तव्हां उगायूं आहिनि इहे तव्हां तयारु कयूं आहिनि असां तयारु कयूं आहिनि यकीननि इहो असां तयारु कयूं आहिनि त हिननि जो सभ खां बेबुनियादु जेको नज़रियो आहे इहो इहो आहे ताइनात पाण थी हले पई जीअं उहो नज़रिया इर्तिकल आहे ऑटोमैटिकल आहे इहे सिस्टम पाण हले थो पियो जीअं नज़रिया इर्तिका आहे इहे काइनात कीअं ठही त हिननि सॼा पंहिंजी अक़ल जी बुनियाद ते जेके हिननि खे फ़लसफ़ा सम्झि में आया उनखे क़बूलु कयूं ऐं जेके शयूं हिन जी अक़ल जे ख़िलाफ़ आहियूं जिन शयुनि खे हिन जी अक़ल तस्लीम न कयो त हिन उन्हनि खे रद्द करे हिकु नओं फ़लसफ़ो ठाहे छॾियो हालांकि इंसान खे अलाह तबारकाल महदूद रसाई अदा कई आहे अखु आहे त हिन जी महदूद लिमिट आहे ओतिरी सतह ते ॾिसी सघे थी उन खां बाद में हे कमु नथी करे हे कनो आहे ॿुधण जे हिसाब सां हिन जी समात आहे हिकु महदूद सतह जी आवाज़ु ॿुधी सघे थी उन खां बाद में उहो आवाज़ु असांजे कननि ताईं नथी पहुची सघे इन ई तरीक़े सां असांजा हथ आहिनि क़दम आहिनि महदूद शइ आहे पर जेके जंहिं मौज़ूआ ते असां या तव्हां ॻाल्हायूं था इहे लामहदूद आहिनि अलाह तबारकाल मुताल तस्वुरु जेको आहे इहो लामहदूद आहे त इन दुनिया इन सूरत में जेके हिननि जा इहे फ़लसफ़ा आहिनि त सॼी काइनात पाण हले थी इहे दरिया पाण हलनि था ऐं जेके मौत अचे थी इहा पाण मौत अचे थी इहा ज़िंदगी पंहिंजी ज़िंदगी आहे जे इहा ई सूरत आहे बिलफ़रज़ु बाज़ में जॾहिं कंहिं साइंसदान खां सुवालु कयो त इहा मौत छा आहे त उन्हनि चयो मौत असल में इहो आहे त इंसान जे दिमाग़ु में को केमिकल मौजूदु हूंदो आहे जॾहिं उहो केमिकल ख़तमु थो थी वञे त इंसानु मरी थो वञे यानी इन जो ताल्लुक अलाह तबारकाल सां न आहे त उन्हनि सां सुवाल थो कयो वञे जे तव्हांजे नज़दीकु इहो फ़लसफ़ो आहे त कंहिं इंसान जे दिमाग़ में केमिकल जॾहिं ख़तमु थो थिए त मौत थी अचे त पोइ ईअं कयो तव्हां कंहिं ज़िंदा इंसान जे दिमाग़ मां उहो कुझु केमिकल खणी करे कंहिं मुर्दा इंसान जे दिमाग़ में रखो छा उहो ज़िंदा थिए थो त यकीन न तव्हां इहो कॾहिं फलसफो चैक कयो आहे न तव्हां हिनजी प्रैक्टिस कई आहे न तॾहिं कॾहिं तव्हां इहो कंदव बि कोन छो तव्हांखे यकीन आहे त हे जॾहिं इंतकाल करे वियो इहे फोत थी वियो थी वियो हाणे वरी ज़िंदा करे इनखे हलाइणु इन जो ॻाल्हाइणु इनजो ॾिसणु जेके इनजो पूरो इंसान जे वुजू जो सिस्टम हुयो हाणे बेकार थी वियो छो असलु वजह इहा हुई जेतर ख़ालिक जे हुकुम सां रूह उन जिस में मौजूदु हुई त इंसानु हले पियो घुमे पियो फिरे पियो ॿुधे पियो ॾिसे पियो पर जॾहिं ख़ालिक जे हुकुम सां उनजो वक़्तु पूरो थी वियो उनजो वक़्तु मुक़ररु अची वियो ऐं हज़रत इज़राईल अलाह नबीनावाल सलातलाम हुननि जे जी जेको आहे रूह खे कब्ज़ु करे छॾियो हाणे हुकम ख़ुदा बंदी सां हुनखे मौत अची वई त हिननि जा इहे बातियुनि नज़रियात आहिनि तखियुलात आहिनि जेके फ़क़ति अक़ल जी बुनियाद ते क़ाइमु आहिनि ऐं अक़ल जॾहिं रद्द थी करे त इहे बि हुनखे रद था करे छॾनि हालांकि पाण कई मसाइल में हज़ार मसाइल में इहे जे जेके जन शयुनि खे अक़लु क़बूल थी करे मिसाल जे तौर ते इहा बि अक़ल थी चवे त सॼी काइनात कंहिं ठाही आहे जॾहिं तव्हां हिते अक़ल जी पैरवी था कयो त हिते अक़ल जी छो पैरवी कयो

जेकी शइ हिननि खे पसंदि न आहे यानी ईअं खणी चइजे त इलाहद जेको जो जेको बुनियादु आहे अक़ल अक़ जेको अखि ॾिसे में अचे उहो सही आहे जेको अकुल में न अचे समुझ में न अचे उहो सही न नाज़रीन कमर्शल ब्रेक जो वक़्तु आहे नंढड़ी साई था वठूं असां था वापसि वञूं ॾिसंदा रहो सिंध टीवी प्रोग्राम रोशनी जी वाट ऐं ज़बरदस्तु मौज़ो आहे कहिड़े नमूने जो ॾिसंदा रहो सिंध टीवी

हक़ीक़ी इल्मु छा आहे हा, हक़ीक़त छा आहे मगरि हिन प्रोग्राम में छो त असां टॉपिक छेड़ियो आहे सिर्फ़ु ताकी सा, असां अलामा साहिब खां थोरो कंपेर कम्पेज, कंपेरिज़न पूरो हाणे हींअर पुछूं त इलाद में इस्लाम में फ़र्क़ु छा आहे इन जी तमीज़ ज़ाहिर थी पवे ताकी मुख़्तसिर तौर ते साईं इन जो थोरो भेटा जंहिंखे भेट चऊं जंहिंखे पेश कयो सिंधी में आसान लफ़्ज़नि में ऐं तमामु तव्हां ख़ूबसूरत सुवालु कयो आहे हिन ते वधीक ज़रूरत आहे तवज जी छो त जेके मुस्लमान पहिरां आहिनि बाद में थियनि था त जॾहिं उहे हिननि गुफ़्तगू खे गौर सां ॿुधंदा इनशाला त हुनजे साम्हूं कंपेरिज़म अची वेंदो हिकु पासे इस्लाम जा जेके उसूल आहिनि इस्लाम जा तौरु तरीक़ा आहिनि ऐं ॿिए पासे इलाही जा तौर तरीक़ा आहिनि उन ख़्यालात ऐं नज़रियात आहिनि त उहो अगरि अक़ल जे बुनियाद ते बि हुनखे पाण में तोड़ींदो त अक़लु इहो इंसाफ़ु कंदी त इस्लाम जे उसूलनि में वज़न आहे असल में जेके मुस्लमान मुलहिद थियनि था त उनजे बारे में असां वॾा चवनि था त हुननि जेको आहे इस्लाम जे बुनियादी मुक़दमे खे पढ़ण में ग़लती कई

छो अक्सर मोलियत ये चव फलानों को शख्स आेचारो सफ़ा मजबूर आ माजूर आ मजलूम आना जुलम थो इंसाफ छो न थो मदद छो न मिली मदद कई इन तरीके ख्याल पैदा कर जहन में एक शक वज वाली गाल दुनिया दारुल इम्तहान है नारुल इम्तिहान में अल्लाह तबारक वाले इंसान के आज़ादी दिनी है हाणे जॾहिं आज़ादु इंसानु पंहिंजी आज़ादी खे ग़लति इस्तेमालु कंदो त यकीन इहे मामिलो थींदो ज़ुल्म बि थींदो ज़्यातियूं बि थींदियूं ना इंसाफ़ियूं थींदियूं पर अलाह करीम इन करे हिन खे इहे दुनिया दारुल इम्तिहान आहे त दार इम्तिहान इहे मामिलात थींदा आहिनि इहो सम्झणो पवंदो ॿी छा आहे माना इहे नतीजे वारो घरु न आहे नतीज जो घरु अॻियो आहे इहो दारुल इम्तिहान आहे त इम्तिहान हाल में इहे मामिलात थींदा आहिनि त इहे दुनिया इम्तिहान पहिरियों मुक़दमो आहे इस्लाम जो

इंसाफ़ खे खसणु वारो बि इंसानु आहे इंसाफ़ इंसानु खे इंसाफ़ खां महिरूम करणु वारो बि इंसानु आहे त हिन काइनात जे निज़ाम खे अलाह त ॿार उतारा इहो ठाहियो आहे त भले हिते तव्हां ज़ुल्म कयो जेको तव्हांखे कहिरणो आहे करे पंहिंजी ज़िंदगी गुज़ारियो पर यादि रखो तव्हां जॾहिं मोटी ईंदव मोॾे त उते इंसाफ़ जो बोलबालो थींदो फमई या अमल मिफ़ाल ज़रतन ख़ई रहींअर आहे फ़मई या अमल मिफ़ाल ज़रतिन शर हींअर आहे जंहिं बराबरि बि ख़ैरु दु कयो हूंदो कोई उनजो ज़ाया न थींदो उनखे अलाह पंहिंजे कुदिरत कामिला सां पंहिंजी शान जे मुताबिक़ सवाब वता फ़रमाईंदो उते अजर थींदो सज़ा सवाब सॼा इंसाफ़ जो सॼो निज़ाम अलाह करीम हुन अॻे जहान में रखियो आहे ऐं टियों जेको फ़लसफ़ो हिननि जो आहे मुल्दीन जो, जो उन मुतालिक़ु इस्लाम पंहिंजो क़ाइदो बयानु कयो इस्लाम पंहिंजो मुक़दमो बयानु कयो त ॾिसो ख़ालिक़े काइनात जेकी उहा ज़ात आहे उहा ज़माने ऐं मकान खां पाक आहे अलाह करीम जे बारे में इहो सुवालु नथा करे सघो त उहो किथे आहे अलाह करीम जे बारे में سوال नथा कर करे सघो तो कॾहिं खां आहे इहो ज़मानो ऐं मकानु आहे त इंसानु इहो समुझणु इंसान खे सम्झणु घुरिजे अलाह जी ज़ात ख़ालि के काइनात जी ज़ात ज़माने ऐं मकान खां पाक आहे उहा उहा ज़ात आहे जिते असांजी अक़ल खे रसाई न आहे ऐं जंहिं जॻह ते इंसान जी अक़ल खे रसाई न आहे उते ग़ौरु फ़िक्रु करे पाण खे वक़्तु ज़ाया करे सघूं था पाण खे मज़ीद गुमराही ते धके ॾेई सघूं था को सुठो नतीजो असां हासिलु नथा करे सघूं यानी इहे इस्लाम जा टे मुक़दमा सम्झिया वेंदा ऐं हिननि खे क़बूलु कयो वेंदो त इनशाह ताली इंसानु ऐं मुस्लमान जेको आहे उहो इन फितने खां महफ़ूज़ रहंदो त असल में इलाहद इन टिनि मुक़दमनि खे वकोड़े हिकु नई साज़िश तयारु करे इंसान खे घुमराई धको ॾींदो पर जेको इंसानु यानी की जेको मुस्लमान आहिनि टिनि मुक़दमनि खे सम्झे थो इंसानु दुनिया दारल इम्तिहान आहे दुनिया में इहो ज़ुल्म वग़ैरह थींदो पर इंसाफ़ु अलाह वटि का उते को वॾो नंढो क़ौम क़बीलो को सिस्टम न आहे उते इंसाफ़ ई इंसाफ़ आहे ऐं टियों त जेके अलाह करीम जे बारे में इहे जेके बेबुनियाद सवालात आहिनि निज़ाम इंसाफ़ नथो थी सघे मुकमल इहो निज़ाम इंसाफ़ मुकमल करण लाइ अॻे ॼाण बिल्कुलु टियों त हिन काइनात में जेको इहे इंसानु सुवाल थो करे अलाह करीम जे बारे में ज़माने ऐं मकान त कॾहिं खां इहे किथे आहे त इहो बेबुनियाद सवालु आहे

این گمره إن رسل نتوانه مورد دلیل مورد پروف سن ما اون بنیاد تے ما این رسل سفر تو تے کیا تو انہوں نے سامن قرآن کریم جو بے شمار آیتوں ہیں جاتے اللہ کریم غور و فکر کرنے جو حکم جنوا، یہ ہے جو کہ اللہ جو وجود جا من کرن اللہ جو ذات جا من کرن اللہ جو دین جا من کرن تو انہوں نے اللہ یہ پیغام تو جگہ جگہ تو اللہ کریم سوال تو کرے قرآن کریم ایک خوبصورت پیغام انہوں نے لائے تَقُلْ أَرَأَيْتُمْ إِنْ أَصْبَحَ مَاوْكُمْ غَوْرًا फम या ती कुम्बि کوئی انسان इंसानु सम्झे थो मां ॿ सौ फुट बोर कई आहे हुन ॿ सौ कई आहे मां टे सौ कई आहे हुन जो पाणी थी सघे हेठि वञे मुंहिंजो पाणी हेठि न वेंदो हिकु इंसान आहे ज़हन चवंदो आहे पर अलाह केॾी फम कुल अराई तुम इन असब हमाउ कुम गौरनि जे तव्हांजे साम्हूं अहिड़ो ॾींहुं अचे त सुबुह जे वक़्तु तव्हांजो सॼो पाणी ज़मीन में वेही रहियो आहे हूअं त बोर में मथे पाणी हेठि हे वेही रहियो आहे त ॿुधायो फमी या ती कुम्ब मायम हिन पाणी खे मथे केरु आणींदो जॾहिं मथे केरु आणींदो त उते तव्हांजी मशीनरी न आणे آنی دی بلکہ پانی تے جن جو حکم حلے تو ہنہ تے جن جی حاکمیتا ہنہ جی مطا جن کے قدر دا سے دا او شین قدیر او اللہ دی جاتا ہے بری بے مقام تے فرمائے او اللہ کریم تا ہی جو کو سببنا الماء سببا ثم شققنا الارض شقا فانبتنا فيها حبا وعنبا وقضبا وزيتونا ونخل وحدائق غلبا وفاكهه وابا متاع لكم ولانامكم

हिन में बाग हिन में तरकारी हिन में जेको आहे खजियूं इहे ज़ैतून इहे बाग़ात इहे सभु असां छो त मता अलकुम अलामिकुम इहे तव्हांजो बि खाधो आहिनि तव्हांजे जानवरनि जो बि खाधो आहिनि त इन करे अलाह करीम हिन ते पैगाम ऐं ॿी जेकी ॻाल्हि आहे त अल्ला करीम फ़न क़ुर करीम में ती आयातीना लायक फलना त बेशक उहे माण्हू जेके असांजी आयत। आयतुनि में हेर फेर कनि था असांजी आयतुनि उहे पाण खे फेरनि था उनखे असली जॻह मूंखां हटाइनि था त ॿुधो लायक़ु फऊन आलाईंदा असांखो हितां जा मामला लिकियलु न आहिनि पर इन ॻाल्हि में ग़ौरु कयो त अफ़ मयुल काफ़िन नारी ख़ैर त छा उहो माण्हू बहितरु आहे जेको बाहि में आहे अक्तिफ़ में या वरी उहो माण्हू जेको क़यामत वारे ॾींहुं अमन सां ईंदो हिकु माण्हू उहा क़यामत जॾहिं इन हाल में ईंदो त उहो बाहि में सड़ंदो बाहि में उछलायो वेंदो हुनखे अज़ाबु ॾिनो वेंदो ऐं ॿिए पासे त उहो माण्हू आहे वरी ठाट फाट सां वरी सुकून सां अमन ऐं सुकून सां इज़त ऐं एतिराम सां पंहिंजो सफ़र ते कंदो मैदान महशर ॾे मैदान जे हिसाबु ॾे वेंदो त क़राने करीम में जा ब जा इहे आयतूं आहिनि जेके मुलहिदीन इहे जे नज़रियो रखंदड़नि खे पैगाम थियूं ॾियनि अचो हिन आयतुनि में ग़ौरु कयो ऐं वरी इन्हनि आयातुनि खे पढ़ण खां बाद में तव्हां भले अकल जी पैरवी कंदे अकल खां ई सुवाल कयो त छा इहा अकली तौर ते सवालात दुरुस्त आहिनि या न ऐं अगरि अकली तौर ते इहे सवालात दुरुस्तु आहिनि त पोइ अचो ऐं रहमान जे बि हिन पैगाम खे के क़बूल कंदे जेको आहे इस्लाम जो सफ़र थिए कयो माशा इलाह जो मुख़्तसर ई जवाबु आहे हिन जो अच्छा इन में हिकु ॻाल्हि असांजी इस्लाह जे सूरत में आहे त जॾहिं कंहिं शइ जो रद्द कयो वेंदो आहे त उन में मंतिक़ी दली अकली दलूं ॾिनियूं आहिनि ऐं नतीजो इहो निकितो आहे तजुर्बो ऐं मुशाहिदो इहो रहियो आहे त जॾहिं इंसानु कंहिंजो बि रद्द थो करे न त उन फितने खे तव्हां घटि करे सघो था पर उहो तव्हांजे पैगामे क़बूलु न कंदो जॾहिं बि तव्हां कंहिंजे साम्हूं वेहंदव त हुन दलीलुनि खे तव्हां कूड़ो साबित करण लाइ वेहंदव त हुनजी दलील कमज़ोर थी सघे थी माण्हुनि जे साम्हूं पर हू हुन दलील खे क़बूलु न कंदो पर इहा सूरत इलाजु छा आहे इलाजु तव्हांजे साम्हूं इहो आहे त यार हिन शख़्स खे हिन इंसान खे मर्ज़ु आहे

उनके शिकस्त वाले अंदाज में मुनाजराना अंदाज में गुफ्तगु न करें बल्कि दावत हक़ दींद इसको फितन एलहाद ये मुतल फ़ितन नबी करीम रऊफ़ुररहीम सलम फरमाो हर तभी दरदार रावी शयीन इल शर युजादुफ़ी हर शै जी दुनिया गुजरती वी सफ़र ती क्यामत वेझीदी हर शुटंदी वेंद श में वाद नी शुटंदी वी सिवा शर दें शर वधंदो रहंदो जीअं जीअं क़यामत वेझी ईंदी त शर वधंदो वेंदो हुन जो दाइरो कारु वधंदो रहंदो त हे शर आहे त हिन शर खे ख़तमु करण जो तरीक़ो छा आहे त जेको अंबियाई करामत मुसदाम जो तरीक़ो हुयो हुज़ूर जी बारगाह में अगरि कोई यहूदी आलिम अची करे सुवालु करे थो त हुज़ूर जो ज़हन छा हूंदो हो त हिन इस्लाम क़बूलु कराइणो आहे हिनखे जेको इहो यहूदीअ जो जेको मर्ज़ु लॻो आहे हिन मर्ज़ खे हुनखे शिफ़ा ॾियणी आहे त हुस्न जी, तबियत के तकलीफ ना धनी जलील ना करो उन ख्वा ना करो लान तान ना करो उन हुसन अखदाक सा ददार की दुनिया में रही कर इज्जत एहतराम से जैसे पैगाम तो ये रद्द नो बल्कि रद्द का जो अगुँ कदम इलाज आ इनशाला इलाज हमारे ऐं अलाह पाक अव्हांजे इल्म में अमल okay. ता ता में अञा वधीक बरक़तूं तां फरमाइक ऐं मां थोराए थो आहियां गदा हुउसिन पिताफ़ी साहिबु तव्हां टाइम कढी आयो तव्हांजी महिरबानी मां पंहिंजे तमामु नाज़िरुनिस जो शुक्रिया अदा कयां थो तव्हां असांजो प्रोग्राम ॾिठो आख़िरि में हिकिड़ी गुज़ारिश अॼु को प्रोग्राम तव्हांखे कीअं लॻो इस्लाम इलाही मुख़्तसिर वक़्तु में वक़्तु थोरो असां जेको कुझु पेश कयो आहे इन में तव्हां कहिड़ी शइ अञा वधीक एड कराइणु चाहियो था यूट्यूब ते वञी सिंध टी एच डी इस्लामिक लिखो चैनल अचीव उनके सब्सक्राइब कर सिंध टीवी एच डी इस्लामिक इनके सब्सक्राइब कर ये प्रोग्रामो एक दफो न ब दफा टे दफा कड़ी ाल समझ में आई है कड़ी नई कमेंट बॉक्स में लिखो सलाह दिए मशवरों किल्ला पाक अम सी के खुश रखें अमातुन के अवज बसारत के सलामत रखें खुश रख्ह पाक चाहिए तो सुे सागे वक्त इन सिंध टीवी चैनल प्रोग्राम रोशनी जब बाट

देखो भी सजन जी सलात जो थई है मजो जो माखी मक्कन में आहे सो भी सजन जी सलात जो थई रिज़क में बरकत कुशाद गिये लाए रिज़क में बरकत कुशाद गिये लाए दी दी हजारे नफाबियाँ हैं है, अगर ज़िआरत करने तो चाहिए मीठे मुहम्मद करीम जीर्ण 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 जी तुम ज़िक्र ज़्यादा सलात जी सांति दी ज़िआरत जीर्� अताबियाहे कत्ते समूरन मलाए कौन सा है कत्ते समूरन मलाए जय जमो कली दो खुदा दो सलात, सलात मुझे सुने, सुने नबी नी दुआ ब्या है दवा ब्याह मरी वना दे अब्दुल कादिर च आरी जंगणी मरी वना मरी वना छे सलातपे अब्दुल कादिर चे मारी जन में कबूल कर या खुदा ही आजिज कबूल तो कर या कबूल कर या खुदा ही आजिज कंदो पयो इल्तजाबे आहे कटे समुरन मलाए कल जे जमो कली दो खुदा बे आहे सलात मुझे सुने नबी जी रोशनी तमाम एपिसोड े एच डी क्वालिटी में विजिट कर जो यूट्यूब चैनल सिंटीवी टी वी इस्लामिक